الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على سيد المرسلين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم. Assalamu alaikum my friends. My name is Abdul Rahman and you are watching my channel Islamic Learning with Abdul Rahman. आज हम सबक नंबर 15 इसका नाम मीम साकिन के कवायद हैं. जैसा कि मैंने आपको नून साकिन और तनवीन के कवायद बताए थे, आज आपको मैं मीम साकिन की कवायद बताऊंगा. शुरू करते हैं. हमारा पहला की पॉइंट है मीम साकिन. क्या मीम साकिन की 3 कायदे हैं. कितने? 3 कायदे हैं. पहला है इदगाम, इदगाम शफवी, इख्फा शफवी, इजहार शफवी. दूसरा हमारा की पॉइंट है इदगाम शफवी. मीम साकिन के बाद दूसरी मीम आ जाए तो मीम साकिन में इदगाम शफवी होगा, यानी गुन्ना करके पढ़ेंगे. हमारा तीसरा की पॉइंट है इख्फा शफवी. मीम साकिन के बाद हरफे बा आ जाए तो मीम साकिन में इख्फा शफवी होगा, यानी गुन्ना करके पढ़ेंगे. हमारा चौथा की पॉइंट है, यानी लास्ट की पॉइंट है हमारा इजहार शफवी. मीम साकिन के बाद हरफे बा और मीम के अलावा कोई भी हर्फ आ जाए तो मीम साकिन में इजहार शफवी होगा, यानी गुन्ना नहीं करेंगे. तो आइए अपना सबक शुरू करते हैं. अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. हमजा नून बर अन, ता मीम मीम पेश तुम, अंतुम. मीम जा पेश मुज, लाम जेर ले मुजली. मीम वाव पेश मो, मुजलिमो. नून बना मुजलिमूना, अंतुम मुजलिमूना. हमजा जबर आ, लाम मीम बर लम, आलम. ता बर ता, आलम ता. रा बर रा, आलम तारा. काफ नून पेश कुन, ता मीम पेश तुम, कुन तुम. बादिर बी, हा खड़ी जेर ही, बी ही. कुन तुम भी ही. हा मीम पेश हम, फा यादिर फी, हम फी. हा लिज बर हा, हम फी हा. वाव बर वा, लाम बर ला, वला. काफ मीम मीम पेश कुम, वला कुम. मीम अलिफ जबर मा, वला कुम मा. काफ बर का, सीन बाद बर सब, कसब. ता मीम पेश तुम, कसब तुम. वला कुम मा कसब तुम. वाव लाम जबर वल, हमजा मीम बर अम, वल अम. रा पेश रू, वल अमरू. तालिज बरता, ताजिर ती, ता ती. हाँ मीम जेर हिम, ता ती हिम. बाजिर बी, हमजा खड़ बर आ, बी आ. याद बर या, बी आया. ता दो जेर तिन, बी आयतिन. ता ती हिम बी आयतिन. हमजा मीम बर अम, दौत खड़ बर दा, अम दा. हमजा खड़ बर आ, ता याद बर तई, आ तई. ता पेश तू, आ तई तू. कौफ मीम मीम पेश कुम, आ तई तू कुम. मीम नून देर मिन, कौफ देर की, मिन की. ता खड़े बर ता, मिन की ता. बा दो देर बिन, मिन किताबिन. आ तई तू कुम मिन किताबिन. लाम मीम बर लम, याद बर या. लाम दाल देर लिद, या लिद. लम यलिद. आइन बर आ, लाम याद बर लई, अलई. कौफ मीम पेश कुम, अलैकुम. बादिर बी, वाव बर वा, बीवा. कौफ यादिर की, बेवा की. लाम दो देर लिन, बिवकीलिन. अलैकुम बिवकीलिन. वाव बर वा, हमजा मीम बर अम, व अम. तारा बर तर, व अम तर. नून अलिफ बर ना, व अम तरना. फा बर फा, हा मीम मीम पेश हम, फहुम. मीम कॉफ पेश मुक, मीम बर मा, फहुम मुक मा. हा वाव पेश हु, नून बर ना, फहुम मुक महूना. लाम बर ला, कॉफ मीम पेश कुम, लकुम. दाल यादिर दी, नून पेश नु, दीनु. कॉफ मीम पेश कुम, दीनुकुम. लकुम दीनुकुम. तारा बर तर, मीम यादिर मी, तरमी. हा मीम ज़ेर हिम, तरमीहिम. बादिर बी, हादिर ही, बिही. जीम अली ज़बर जा, बिही जा.
را زبر را بحجارہ تا دو زیر تن بحجارتن ترمیہم بحجارتن حمزہ زبر آ لام میم زبر لم علم نون شین زبر نش راہ زبر راہ نشرح علم نشرح واو زبر وا ہا میم پیش ہم وہم میم عین پیش مو را زیر ری معری داد واو پیش دو معردو نون زبر نا معرضون وهم معرضون واو زبر وا خا زبر خا وخا لام قاف زبر لک وخلق نون کھڑا بنا وخلقنا قاف میم پیش کم وخلقناکم حمزہ زا زبر از واو علی زبر وا ازوا جیم دو زبر جن ازواجن وخلقناکم ازواجن واو زبر وا میم علی زبر ما وما ہا میم پیش ہم وما ہم بازر بی میم حمزہ پیش مو بمو میم زیر می بمعمی نون یازنی بمؤمنی نون بنا بمؤمنین وما هم بمؤمنین حمزہ میم زبر ام صاد زبر سا امسا بارا زبر بر ام صبر نون علی زبر نا ام صبرنا لام زبر لا ہا میم میم پیش ہم لہم میم نون زیر من نون لام زبر لل من ال حاسین پیش حس من الحس نون کھڑے بنا من الحسن لہم من الحسن زال کھڑے برزا لام زیر لی زالی کاف میم پیش کم ذالکم قاف واو زبر کو لام پیش لو قولو قاف میم پیش کم قولکم ذالکم قولکم با عین زبر با دوات پیش دو بعدو قاف میم پیش کم بعدکم بازر بی با عین زبر با ببا دوات دو زیر دن ببعدن بعدکم ببعدن عین زبر آ لام یا زبر لی علی ہا میم زیر ہم علیہم عین زبر غا دوات زبر دا غدا با دو پیش بن غدبن علیہم غدبن. تو اسی کے ساتھ ہمارے پیارے دوستو اس سبق یعنی سبق نمبر 15 کا ایک بار اختتام کرتے ہیں انشاءاللہ عز و کریم. کل ہم سبق نمبر 16 پڑھیں گے. اگر آپ کو میری یہ ویڈیو اچھی لگی تو اس کو لائک شیئر سبسکرائب کمنٹ کر دیجیے گا. ملتے ہیں اگلے سبق میں، تب تک کے لیے اللہ حافظ.